हे भगवान, आज तो जमा चालूं सूं आगे नै, पां पाछे नै जां सैं, अर आंख्यां के तारे ही टूटैं हैं। इतनी वार भी ना होई है, मैं तो बखत ए काट के आई रूम रोटियां नै, पर आज तो जमा कुछ लागै है। अरे दिक्कत बणैगी, सांस चढ़ गए। मैं तो 10 भरोटे काट दिया करती, जे बिना चढ़्या करते सांस। आज तो घरां ग्या लिया सै मन्नै तो। हे भगवान। हे भगवान, थ्या तो गया घर, आज तो इसा जी करै था, जणू मैं भी बग्गी में पड़ के चालूं। ए बेबे, बिराणी बग्गी, भरोटा गिरवा लिया वो ही भतेरा, ना तो अभी टूटती आया करती। ए मीनाक्षी, हे परमात्मा। हाय माँ, के हो गया? न्यू क्यां तै बोलै सै? ए बेटी, किमे ऊंची बोली माँ। जमा ताप चढ़ैगा मेरै। ताप चढ़ैगा? मेरी हिम्मत कोन्या, पीळा पीळा दिखै सै। हाय माँ, बता के हो गया तेरै? हाय माँ, हरकत सी हो रही है तेरै, तेरा माथा कती ताता बळै सै। बेटी, हरकत तो सै, तड़कै थी अर मैं उठी जब, फिर मन्नै सोची बाळक के करैगी, तू हिम्मत सी मार के गोबर गाबर गेर्या। बेटी, गोबर गेर्या ही, फेर मखा ले उनकी बग्गी जा थी। अच्छा। ईश्वर की। हाँ। मखा ले बग्गी में भरोटे गेर ल्यां। आए माँ, हिम्मत आज थी नी बेटी, फेर गेरवा तो लिया उननै। नाटूं थी माँ, मन्नै माड़ा मोटा किमे सिखा दे, ठीक सै ना, आसंग ना जब तो मैं कर ल्यूं, आ बिना आसंग भी माँ तू ए लागी रह बाहर भीतर, या कोई बात होई माँ? बावळी बेटी, मेरा बेटा तो देश परदेसां जा रहा, तन्नै क्यूकर एकली नै खंदा द्यूं खेतां में? फेर माई तेरी उम्र रह रही सै। दो दो तीन तीन की हमनै जरूरत कोन्या, एक खुला सा वा, के खा सै, थोड़ा सा कटिया खा ले, थोड़ा वा खा ले, एक भरोटे में उबरम साबरा रही रह बेटी। माँ ना, इब सारा काम मैं करूंगी, ठीक सै, तेरी भी हिम्मत ना रहती घर का कर ले, वो भतेरा है, बाहर खेतां में नी खंदाऊं, कोई मन्नै के कहेगा, अक दिन दान दास रे, हांडै है धक्के खांती बेटी, न्यू कह्या करै, मुँह आगे मैदान पड़्या सै, बेटा ना सै ना तो कोई के मैं क्या करै, फिर मेरे तो बर्दाश्त नहीं होवै। माँ, खेतां में तो मैं भी ना जाण द्यूं, बाखर बाखर गेर द्यांगे जब डांगर आ गए, इतने हमने दूध की जरूरत ना सै। मैं ठीक नहीं हो ल्यूंगी ना, इतने भरोटे नहीं आंगे, ठा के धर दे। ठीक मेरे ताईं एक घूंट चा बणा दे बेटी, रोटी नहीं खांती मैं। माँ, फेर किमे और बणा द्यूं? खाणा तो माँ पड़ेगा इब। मैं ना मशीन के दराज में, हाँ। वा गोली धरी सै बुखार की, वा दे दे मेरे माँ। बिना खाए पिए ना द्यूं मैं, खाली काळजे गोली ना लिया करते। अरे ठीक सै। लाग री, रोटी ना खांती, चा बणा दे, एक टूक दे दिए, गोली ले ल्यूंगी। ठीक सै माँ, और बाकी किमे गोलियां बोलियां कहते वो बणा दूंगी। नहीं, ठीक सै। मनी बणवांती बेटी, घणा भुंडा सर घूमै सै। ए चोखा, बहुत भागवान सै। जे बेटी ते भी बढ़िया तरियां न्यू कर सै माँ, मन्नै ले चालती, ना आसंग थी तै। करण दूं काम। यो किसका फोन आ गया? माँ का है यो तै। हेलो। मीनाक्षी। हाँ माँ। ठीक सै बेटी? ए माँ, ठीक हूँ मैं तो। और तेरी सासू? ए माँ, मेरी सासू ठीक कोन्या, करड़ी बीमार हो रही सै। अच्छा है, हाँ। बीमार होगी? हाँ माँ, बीमार होगी। ताप तूप आवै सै, के रहा सै, वा तो अच्छा काम धंधा करया करती। ए माँ, बस काम धंधा घणा कर लिया, इब उम्र थी ना इतने काम की। अरे काम कर कर के ना इतनी बीमार होगी, बस पूछ मतना, उसका ताप चढ़ै सै। ओहो, देख थकान मान गी। हाँ, थकान मान गी माँ। फेर मैं बना, मन्ने तो कह दी, मका मैं सारा करूंगी, सारा सीखूंगी, माँ तू आराम कर, तन्ने भतेरा कर लिया। ना ठीक सै बेटी, बीमारी आ री, बीमारी में बाळक की जान पाट्या करै, कुण किसका सै? सही बात है माँ। ए माँ, दुखी तो के होणा, एकदम दाब पड़ै काम की, दुखी तो होए जाऊं हूँ, पर बाकी वा बात आराम आराम तै आ जागा, के बात होगी, घर का ए तो काम सै। बता, मन्नै तो कदे काम नी करवाया री, तो तू दुखी हो जाएगी। ए माँ, के हो गया? कुछ ना होता, काम कुम तो न्यू ए चाले जाया करै। और काम करूंगी जब बे हार थक के बढ़िया नींद आवगी। न्यू बता, काम कुम में कुछ नहीं होता, सारा दिन टाइम पास सुथरा हो जा। आ न्यू तै सै बेटी, बटेऊ छुट्टी आ रह्या होए तै न्यू था के मैं काम वो भी घटवा देवे। ए माँ, कुछ ना, वो तै छुट्टी पे गया, इबे कित आवै था, इबे तै 6-7 महीने में आवैगा। हाँ बेटी, लागे लुग्या का यो तै रासा सै। Our new बता, तेरी सासू घणी बीमार सै के? ए माँ, जब मन्नै बता दी, कती खाट में गल रही है, कुछ नहीं, बेड पे उसनै सब कुछ देऊं सूं मैं, उठ नहीं सकती, कती घणा बुखार चढ़े सै। डॉक्टर नै कह दी, उन्नै आराम की सख्त जरूरत है, उन्नै बहुत काम कर लिया, उन्नै जितना हो सकै आराम दो। अरे माँ, इब मैं ना टेकूं फोन, काम है मन्नै घणा ए, फेर बतलाऊंगी जब मन्नै टाइम लागेगा, इब मन्नै काम करण दे। सुण ले बेटी मेरी, इतनी बीमार सै ना, तो मैं अर तेरा बाबू बेरा लेण आवां सां। अच्छा, हाँ ठीक है माँ, बेरा लेणा तो बणै ए है थारा, बणै तो सै, माँ न्यू कहंगे ना बेरा चाले पाछे भी देख, इसके माँ बाबू भी ना आए हैं। ना बेटी, हारी बीमारी में तो रिश्तेदारी का रहे सै। हाँ माँ, सही कह है। आवां सां, ठीक सै ना? ठीक है माँ, आ जाइयो ना रे, फल फ्रूट लेके आइयो मेरी सासू तई। आ चिंता ना करे, न्यू तो तेरा बाबू ए बतेरा चाला, उसनै बेरा है, जब माणस बीमार हो, जब के के फ्रूट ले जाया करे। हाँ, चीकू चाकू पपीता, मेरा बाबू थोड़ा कंजूस है, कह दिए। ए कितना ना कंजूस बना दिखावे, चौधरण के नां का तो वो भी कती को खोल देगा। अच्छा। ठीक है ना, तो मैं रही कहण आली। ए माँ, तू तो वो बात छेड़ै ना, खत्म नहीं करती। मेरा काम सारा पड़्या है माँ, मन्नै करण दे, फेर तम भी आओगे। थारे आण तै पहले कर ल्यूं मैं। ठीक सै। धर दो, आड़ै आके बतलाऊंगी मैं। ठीक सै। वे डांगर भी प्यासे खड़े, उन्हें भी पाणी प्या द्यूं। टेक दिया चोखा। माँ भी ना एक बात लाग जा है तो लागे जा है, टेकण का नाम नहीं लेती। जब मैं इब ना को है ना, इब भी आधा घंटा बतला ले भाई। ए बेबे, डांगरां तै भी पाणी प्याणा, वे भी प्यासे खड़े हैं कति। ए मीनाक्षी, मीनाक्षी ए। हाँ माँ। ए बेटी, धर दे, कोन्या भीतर चालती। आए माँ, न्यू बता किमे तो खा ले माँ। ना बेटी, गोली ले लूंगी, माड़ी सी धका ली, खिचड़ी नै रूह नहीं करती मेरी कती। आए माँ, तू तो कुछ भी ना खाती, न्यू बता। डॉक्टर नै बुलाऊंगी फोन करके नै घरां ए। बेटी, डॉक्टर तै बुला लिए, इस गोली तै आराम तै ना लाग्या, बुलाणा पड़ेगा डॉक्टर तै। हाँ, डॉक्टर नै बुला लेंगे, आ जाएगा, सांझ सुन ना आ जाएगा। अरे ले, बदल के ल्यूंगी, न्यू कर तू। हाँ। एक गिलास पाणी दे दे। ठीक है माँ, ले आऊँ तो एक गिलास पाणी ले आऊँ। न्यू धका ली, मखा गोली ले लूंगी, के सहारा है। बेरा ना भीतरला तो मांगता ही नहीं के मैं कदे खाट में ना गल जा, बता बेरा ना माटी हो जाएगी बहू की तै। चौधरी राम राम। ए, राम राम चौधरी, राम राम। ठीक सै ना? बस ठीक तो जी, सी सुतरा सूं। राम राम जी। राम राम जी, राम राम। के बात है? तुमने न्यू बेरा लाग गया था, ताप चढ़ा सै। मन्ने मीनाक्षी धोरै चौधरी फोन करया था। ओहो। न्यू बोली, माँ, मैं तो काम में दुखी हो रही सूं। मखा बेटी क्यों? माँ, माँ। आए मीनाक्षी। हाँ, माँ, ठीक। छोड़ दे। बाबू, राम राम। न्यू ना बताई मीनाक्षी ने, मेरे माँ बाबू आएंगे। ना, इसने फोन पे बता दी। ए बेटी, ले, ये इसमें सेब सै, चिक्कू सै। अच्छा। पानी, पानी ला बेटी। ले आऊँ माँ। और चौधरी के ज्ञान सै, किमे फर्क सै के? कुछ फर्क नहीं चौधरी ने, डॉक्टर बुलाया सै। अच्छा। हाँ, गोली बदल देगा, इन गोलियां तै कोन्या आराम लाग गया। अच्छा, तू तो अच्छा काम धंधा करया करती, हैं? के करूँ चौधरी ने? और सारे काम की रेल बांध के राख्या करती कती। हाय, मैंने तो कंडम होगी एकदम तै। बैठी बैठी ना टाइम भी ना कटता। और मीनाक्षी की रे रे माटी होगी। बीमारी के बता का है? या तो चाणचक चाणचक आ जा। ठीक ठाक सोई थी, तड़के जी में तड़ा सा उठ्या, फिर भी हिम्मत मारे रही मैं, फिर खेत में चली गई, दूना हो गया। खेत में ना जाना था चौधरी, गर्मी थी, गर्मी मान गई दे। पड़ोसियां की बग्गी टाल मारे, हरकत हो रही जी तै, दो दिन चून मिला दो है। हाँ। कोना जी, जो बरटे तन्यार खा लें रला मिलकन, हूँ, पेट ना भरती। दूध आली खोला सै, इब बिना दूध आली होती तो ले टाल भी मारी। देवे है दूध, हैं? हाँ, दूध दे बढ़िया, बधाई सै बालकां की। देवे है। 10-11 किलो दे सै। चलो, घी घ्या तो जोड़ रही होगी। 5-4 महीने की नई सै। तेरी चौधरण कामी सै, ठाली कोना। घी जोड़ रही सै कि मैं? कितना है? अच्छा। जितना चाहिए था। हाँ, ले जाए। हाँ, ले जाइयो। धड़ी दो धड़ी। अरे, कौन सा खाणिया, छोरा के बेरा कद आवेगा चौधरणे। हाँ, कह थी मीनाक्षी माँ इब गया है। तम का बेटा वो तो कई महीने में आवेगा। अर मैं नहीं बेच्या करती। अच्छा। क्यूकर बालक खाओ, ले जाते कदे मेरा भाई ले जाया करे, अर के फिर छोरा ले जा। ना ठीक सै चौधरणे, एक तो राखणी चाहिए, घर में काम पाया रहे। नाटे जब अपने काम आ जावो। काम आ जा, सही बात सै। इब कई खोला मेरे पै नहीं राखी जानती। ना कई तो कोन्या, भला उमर गेल्या तो गाजा हो सै, हैं? भैंस तो तू कामल राख्या करे। और सुनाओ, अपनी सुनाओ। बढ़िया। सो ना? तेरा ही बेरा लेण आए थे माँ, चौधर कदे लड़ो हाँ। जा। ना, ना, मेरे तो कागज दब रहे सैं। ओ, या मखा कदे बिना चौधरण का। हाँ, सही कहे है। देख लो तुमने फिर कटानी हो आगे, अर ते ना, थारी बेटी ने शक हो जाएगा। हम तो न्यू सोचा तू बैठी है रे। दवाई मत दवाओ, आप पलो ढक जाएंगी। ना चौधरण, तेरे ते तो राम जी भी डरे है। ठीक है, इतनी ठाडी नै क्यूकर राखेगा उड़े? मेरे जिसा तो राम जी डरण लाग गया, तो राम जी कित बसेगा, जब बसने ना दे। मेरे तो अच्छे अच्छे बड़े बड़े पड़े हैं ना, ना चौधरी, माहिर। जो राम जी ने डराना था, पर राम जी किसे तै ना डरता। एक बार तो राम जी का भी फिल्टर ला देगी तो। हमने तो देख। इसी मजाक क्यों करे चौधरी? देख ले, हंसण लागी। छोरी की चौधरण ठाडी टोणी थी। बेरा क्यों? हाँ। न्यू काम की रेल बांध दे ठाडा माणस ते, है कि नहीं? अर वो मन की होगी ना बांधती। तेरी छोरी कदे क्या है का न्यू कह, मेरी सासू न्यू ना करती। कदे, कदे कुछ नहीं कहती छोरी। फिर और के चाहिए? मन्नै मीनाक्षी तै बढ़कर अपनी छोरी भी नहीं सै। ना, सही। न्यू कहा करे, बेटी रोज के कने फोन करया करे, मेरी धोरै मेरी बेटी सै। क्या है कि चिंता नहीं तने? वाह, बात तो चौधरणे। वाह, माँ मानेगी तो तू बेटी आपे मानेगी। ले माँ, चा। हैं? अरे राम। ए बेटी, चा क्यों बना ल्याई? क्या थी माँ? ले ले, माँ ना पिया करती छोरी के घर का। कुछ ना होता। ए, ले ले चौधरन, ले ले। ठीक सै, तो चल 300 रुपये बत्ती दे दिए छोरी ने। ना बेटी, मैं ना लेता, ना, मैं कत्ती नहीं पीऊँ बेटी, ना। बाबू, ना, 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 ना। ना बेटी, मैं नहीं पीता। गर्मी करे है मेरा चा। यो ना पीवे बेटी, मेरे ना के 100 रुपये दे दिए। दे दूंगा, हाँ। दे दूंगा, ठीक है। ना, न्यू तो तू सही सै। हाँ। मीनाक्षी। हाँ माँ। बेटी, छां में बांध दी वैसे। ए माँ, बांध दी छां में तो। रला मिला दे बेटी, देखे सांझ ने दूध कम देगी। एक बार मिलाण में के हो सै लाडो? अच्छा। जा मिला के भाज के। ठीक है, मैं जाऊँ। और सुना दे चौधरण, खेती बाड़ी की। क्या है, काम ना नहीं नाटती, खेती बाड़ी बढ़िया सै, हम तो बादे पे द्या हाँ। अच्छा। अगले ने सोच सै। सोच सै, सही। किसी से ना हम तो नगद ले लिया हाँ दाम। ना, ठीक सै। इब तो दाम बतेरा, हाँ, बतेरा महंगा वादा आवे सै। फिर हरे चारे का क्यूकर के? ज्वार, अपनी ज्वार हरे चारे की राख रहे हो, हैं? हाँ। अच्छा। न्यू सारी थोड़ी ना द्या चौधरी। बढ़िया। ले बता। कै रुपये किल्ले दामा के हैं? इब तो 32 है। 32 का तो कम सै। बस म्हारे तो यो ही चाल रहा है। पानी ना लागता के? लागै सै। और? ई कमाई ना आड़े तो छोड़ दे। फिर के सै ये 32 तो म्हारा बेरा है। 87-87 हजार रुपये जा रहा बाबा। ये सारे नहर तले लागै सै। इनकी कोन्या इसी धरती। आधा भी कोन्या। ट्यूबवेल सै चौधरण उड़े। पर म्हारे तो सारे इसा यो बादा चाल रहा सै, बत्ती हम क्यूकर ले लेने आ रहे। चौधरणी ना तो कम लाग गएंगे, इके तो कती नहर की मोरी आगे सै। ठीक है सै चौधरणी, इतने की आगे तो 32 कम सै। कम सै। मीनाक्षी है। हाँ माँ। मिलाया ही माँ। ए बेटी। हाँ माँ, बैठ जाओ, मैं मेरी माँ तब तक। ना, मन्नै फोन करके तो न्यू कही थी। ईश्वर तै। हाँ माँ। भरोटा गेर लिया आज अपने तै काट के नै। अच्छा। बेटी उनकी बग्गी आ ली होगी, वो ठा ल्या भाज के। ठीक सै माँ, लेके आऊँ। ठा ल्या, दूर कोना चौधरण। हाँ। अरे न्यू पड़ोसी म्हारे बढ़िया। ना, ठीक सै चौधरण। दो घड़ी बैठ जाती छोरी, फेर ठा ल्यावे। फेर न्यू कोई डांगर खा गया तो मुश्किल हो जाएगी। कोई ना, ठा ल्यावेगी। है ना? आण के रोटी साग बना देगी थारे ताईं। ना, हम रोटी नहीं खाएंगे कती भी, खा पी ना, ना, रोटी खाए बिना नहीं जाण दूंगी। सुणे है? हाँ। और है ना ये एक बार। के हो गया? बैठ जा ना चौधरी, क्यों, के तकाजा लाग रहा सै? काम सै। बूझ लियो एक बार। कर लियो बात। फिर तेरे धोरै बैठांगे। ठीक सै। के होया आड़े भी? मीनाक्षी आवे तो भेज दिए, हैं? भेज दूंगी। हाँ। बतला लेंगे दो घड़ी, फिर जाएंगे। ठीक सै, ठीक सै चौधरी। ऊं तो न्यू कह गई अक बेरा ना के बतलाओ, थोड़ा कड़ में दर्द हो गया मेरा। अच्छा, लोट जाओ। ना, भीतर लोट जाओ। जाऊं सूं। ठीक सै, लोट जाओ, लोट जाओ। हाँ। के होया? भीतर आओगी जब तो बताऊंगा। चाल जब। के काम हो गया इतना है भी? हाँ, ये चौधरी कितने बढ़िया सैं, बेरा लागते हैं, बेरा लेण आए सैं। मैं तै न्यू कहूँ सूं, इसी रिश्तेदारी सब नै मिल लो, इसी मन्नै मिल ली। ल्या, गोली ले ल्यूं। सुणा, के बात सै, आड़े भी नहीं डट्या गया के तेरे तै? ये थोड़ी आड़ में घरां ए ना चालां ही। न्यू कहूँ था। हाँ। या छोरी पे कितना काम करवाओ सै, हैं? फिर ये तो छोरी ब्याही जाती होगी, अक ले भाई सेवा पाणी करे, काम करण ताईं तो ब्याही जाती होगी। मन्नै न्यू कोन्या ब्याही थी, ठीक, मन्नै तो काम की कही थी, लाग्या लुग्या न्यू ना देख्या था मन्नै, ठीक है। बात तो तू स्याणी कह सै, मान ले काम कर दे, पर या तो बैठणा ना देती 2 मिनट। इब न्यू सोचनी चाहिए, इसके माँ बाबू आ रहे सैं, दो घड़ी बैठ जा, बोल बतला ले, हैं? ये तो ही तन्नै बैठने की कही, फिर भी ले जा बेटी न्यू कर ले, जा बेटी न्यू कर ले। मैं तो न्यू ए तो बैठी बैठी देखूं थी, मका या तो कति काम पे काम बतावे है, और तन्नै तो लाग्या लुग्या न्यू ढूंढ्या था, अक ले भाई छोरी नै राज लूटेगी, किमे काम की दिक्कत ना हो। फिर? और या तो कोन्या मन्नै सही कह बात तो तू काम करवा ले, पर अरे ये भरोटा और कोए से बालक नै कह दे है, हैं? इनके घर कुणबे में के बालक कोन्या। और घर कुणबा रोज के ल्यावेगा, किसे नै रुपया में ला दे, छोरा लाग रहा इसका, अच्छा काम मन्नै कोन्या बात अच्छी लागी या। फिर ना अच्छी लागी तो चाल ले चालां अपणी नै, छोरा आओगा जब घाल देंगे बटेऊ गेल्या। छोरे गेल्या भी जब भेजूंगा, जब खोल करके भेजूंगा, ठीक है, न्यू ना भेजूं। ठीक सै, जिकर तेरा जी करे ना, बुला मीनाक्षी नै। ले बुला। हाँ। तू बैठ जा, देख क्यों खड़्या सै? के बैठ जा? ए मीनाक्षी, आइए बेटी। ए माँ। हाँ बेटी। बस इस काम में मट गया। बतला, के बतलाओगी? चाल बेटी, तेरा बाबू बाट देखण लाग रहा है। थारे तै बतलाऊंगी, हाँ। टाइम मिल जाता और आज। ए मीनाक्षी। हाँ माँ। ए बेटी, ठूठी बोलण लाग रही रे। कई वार की बाट देखूं थी, आव तू। एक बार रुक जा माँ, देख। चौधरणे, एक बार बतला लिया छोरी गेल्या, दे उनका बाबू नै, फिर वार हो सै, जांगे हम भी। ए चौधरणे, 20 मिनट आया करे ठूठी। ए माँ, ठीक है, वैसे ठूठी आ रही, देख रे, चलण लाग रही, देखी माँ मन्नै। हाँ। माँ, मैं पाणी के भर दूं, चली जाऊंगी। के बेरा कै दिन में आवेंगी। ठीक सै चौधरणे, तू पाणी भरवा, भरवा पाणी। आए, पाणी बिना के सै? आजा। आगी। कति मेरा तो दिमाग पाड़ दिया इस बुढ़िया नै। ठीक सै, देख ली, ये बुला के ल्याई थी, उल्टी ए लेगी, न्यू बोली पाणी आ रहा सै। या को बात होई, बेशक ले चाल, इब तो मैं तेरी गैल सूं, चाल बात करांगे। चाल, बुला ले छोरी नै। या बहू ना मान रही, या तो गुलाम मान रही सै। चाल, चाल। देखो इसनै। आजा। चौधरणे। क्यों उठे? उठे के? इब के जाण का टाइम सै, किमे थ्यावै भी कोन्या। ना, जांगे हम तो, अर मीनाक्षी नै भी गेले ले जांगे। ना, ना, इब पाणी के भर कै नै, अर रोटी साग बनाओगी, इस्त्री डाल खा पी कर 4 आली में सांझ चले जाए, 5 आली में। साग पाणी अपणे आप बनाइए, ठीक सै? न्यू क्यूकर? न्यू क्यूकर के? तन्नै बेरा सै, बाबू की इतनी लाडली सै अक बहुत घणी, तेरा चौधरी तै गिलास भी ना ठाण दिया करता। नचावै है कती। आए हैं, जबकि यो कर दे, यो कर दे, ना तो माणस न्यू होच्या करे, माँ बाप आगे, दो घड़ी बैठ जाएगी, ठीक है? ओहो। अरे म्हारे आएगी भी सुहाण कोन्या होई। तुम तो दोनों ए बम से की तरियां भर गए। आंधा बम की तरियां भरे रहा करे। ठीक है, म्हारी छोरी एक बात बता, बेटा बेटी हारी बीमारी में ना काम करेगा तो कद करेगा चौधराणी? हम नाटते कोन्या। अक सेवा मेरी आसंग थी, मैं करया ना करती। या ना बोलण दे, हम नाटते कोन्या अक तू करवा मन्ना, पर तू तो एक काम ना छूटता, इतने तीन और बता दे सै। हैं? हम तो लेकर जाएंगे अपनी ने। बात सुनो। बस सुन लिया एक तो जो सुनना था। ये बढ़िया बात कोन्या। अरे क्यों फड़ गए तुम? गेल चल म्हारी। आए माँ, इनको डटण जाण का टाइम है, सासू तो बीमार हो रही है। आए। पसीना आ रहा है घोड़ी का। ठीक है। तेरे बाबू ने इतनी लाडली थी, मैं काम बताया करती, सिर पे चढ़ा करता, और आड़े तू आके ताके। काम करने जोगी, पसीना हो रहा, बहाने ले रही है। बात करने की जरूरत नहीं है, मेरी सासू तो ठीक सै ना। अरे छोरी। या माँ छोड़ के कि नहीं, या मेरी माँ सै। आए। तू काम में दुखी नहीं हो रही? मेरे पे ना देखी जा रही दोनों। बाबू के दुखी होना, सीखना तो पड़ेगा। आज तो बीमार हो रही है, कल खाट में भी जाएगी। और भगवान ना करे कुछ हो जा, और तो छोड़ के भी जाएगी, छोरी का के मना कर दिया। करके इसका तो खवा प्या दिया, तूने बताया बीमार दिखे के कति लाल घिच रही। चल बेटी, चलेंगे घर, चलेंगे, शर्मा ले, तेरे भी बहू आ रही सै। म्हारा शर्म कोन्या, तेरा शर्म सै, हम तो अपनी ने लेकर जाएंगे। हाँ, बावली सही है। छोरा, तेरा छोरा आ जाना जब घाल दिया, खोल करके जब घाल लांगे ना, हम नहीं घाल्या करते। माँ, बीमार हो रही है तो अपने किसी मजदूर ने ला ले, ठीक है? छोरी ये भरोटा ले आओगी। बग्गी में पड़ा पड़ा वे पड़ोसी ले आए थे भरोटा तो। या म्हारी छोरी में तो ठा के ले आई थी। कमजोर नाड़ सै, टूट गई तो क्या होगा? ओहो, और दिन टाल करूंगी। चल बेटी। हमने ना मंगवा दी थी, हमने बेटी दी थी थारे पे। ठीक है। तुम माने नहीं रहे माँ, हद होगी कती। थारे बहू आ रहे ने सोफे पे बिठा कर रखा करे के तू? और दो काम नहीं करती, तेरे जब मैं छोड़ देगा बेटी, तेरी भाभी कुछ कर कर राजी नहीं ले, है। या के, या इसा कहन बोले सै। ठीक है? तने अपनी ते उसका छो आ जा बहू का, अक वा काम कर कर राजी नहीं है। अरे माड़ा करती तुमने भूंडी लाग रही हूँ। तने तो बेटी म्हारी बेइज्जती करा दी। बाबू के बेइज्जती करा दी? तुम इज्जत के काम कर रहे, अपनी छोरी ने का जुलूस झाड़न लाग रहे, तुम इज्जत का काम करो हो। स्याणे, बात या ठीक है। म्हारे जब बहू काम ना करती, म्हारे छो उठे सै, शांति से बैठ एक बैठ। छोरी का हमने संस्कार बढ़िया दे रखे, तू न्यू बता, जब वो हमारी बहू काम ना करती, म्हारे कितना छो उठे सै। फिर मेरे को नो ना देखी जाओ छोरी, मन्ने तो कदे भी काम ना करवाया। वा भी किसे की बेटी सै। मेरी सासू बीमार होई, करण लागी बाबू ना, मेरी सासू खेत क्यार का डांगरा का करया करती, हाथ नहीं लाण दिया करती। ना बेटा, अपना काम, खेत का तो काम कोन्या ना। फिर खेत का करवा के लिया, पड़ोसी अपने तो अपनी बग्गी में ले आए थे, मखा बेटी ठा ल्या उनके घर पे। फिर माँ खेत का भी करना पड़ेगा, और आगा आगा तो। मैं तो न्यू कहूँ सूं, जिसी या सै ना इसी सब हो, ना तो एक बार तो माँ बाप ने न्यू चाहिए, बेटी बुढ़ापे में संभाला, हम भी बुढ़े सामने भी कोई न्यू संभालेगा। सुन तो चौधरी मेरी बात है। अरे तुम न्यू कहो सो पड़ी रहेगी, मजदूर ला ले। मजदूर पकड़ाएंगे गिलास पानी। ए बेटी लाग्या लुग्या का ब्याही थी, अर वो लाग्या लुग्या तो सुन चौधरण, आज ही मेरा बात समझ में। छोरी ने मेरे तो बात समझा दी, थोड़ी कह कर सारी कह दी। मान ले तू बीमार हो रही है, तेरा सेवा पानी करण का हक सै म्हारी छोरी का अर घर का भी, पर नादान छोरी सै, खेत ताई को मजदूर ला ले, खेत में घालना ठीक नहीं है। टाइम कौन सा, तू न्यू बता दे, के थारे क्या का तोड़ा सै? तोड़ा कोना, फिर मैं खेत में खंदाऊं सूं के? अपन नहीं खंदाती मैं। खेत में मत घालिए, घर का बेशक करवा ले, आगी म्हारी समझ में। अर स्याणे, या बात कती सही सै, तेरी बेटी सै, तन्ने प्यारी लागै सै, पर म्हारे भी किसे की बेटी आ रही सै। ठीक है, यो तो आज बेटी तेरा है तो काल मेरा सै। बड़े शर्म की बात सै, जिसने समझ के काम करने चाहिए थे ना, वे तो न्यू कह सैं ना, चल पड़ी रहेगी वो ढंगड़ी। वैसे बड़ी बात ना बतावे तो गलती होगी। गलती होगी, ठीक सै ना? तो म्हारे तै गलती होगी। मैं तो कदे कुछ नहीं करा, लाड्डां तै घणी पाल दी मैं, इन्हें मैं देखी नहीं गई, न्यू एक तै काम। एक इज्जत तू म्हारी बेटी है, तो इज्जत इनका जमा होनी चाहिए थी। हाँ, ठीक है। वैसे ही का बाबू न्यू था, कति हाथां पर हम तो इतनी राजी हुई, देखे कम रिश्तेदार री भी है। बोला, चल, पड़ी रहेगी। कोई ना माँ। ना चौधरण, देख गलती होगी। ना चौधरण, कोई किसे का नहीं, आज मन्ने न्यू बेरा लाग गया। सुनी थी या बात, कोई किसे का नहीं, पर आज तमने साबित भी कर दी, कोई किसे का नहीं। चौधरण के कहा करें, भला सुबह का भूला शाम का घर आ जाना तो भूला ही है। कोई ना चौधरण, गलती होगी। सेवा करने वाली मेरे घर तो जाके राजी नहीं। इस तो बत्ती काम ना के मानूंगी मैं। मैं तो गंगा में जो गई थी, जो बालक मेरे घर में आई। ना ठीक सै चौधरण, अपना तो बेटे से भी प्यारी सै। आराम से खाइए, पिए, राम राम। ना, सेवा पानी करिए। ठीक है, बढ़िया, बढ़िया। गलती हो गई, बोल रहे हैं आपके लिए। राम राम। राम राम। राम राम। राम राम। राम राम। ठीक है बेटी, आराम से रहिए, खूब अपनी सासू की सेवा पानी करिए और खूब काम करिए। ठीक है। अरे बाबू की कभी ना, ना तो कभी मत चढ़ाइए, नीचे अंदर नहीं पाइए। ये फटाफट बोल लगता है। हाँ, या बात तो ठीक है। या तो ले जाओ ना जब तम। ना, ले जा, मैं मरूं ते जीऊं। तो ना, ना। फिर हमने नहीं दी थी। हटा लिया होगा, बालक सही, इसका भी जिक्र है। अच्छी नहीं माफी मांगी, चल के नहीं लाया करते बात में, और भी करना तो। शादी, शादी थारी ना रही, ठीक है, मेरी बेटी है। अच्छा, थोड़ा सा आ जाना, तड़के चला जाएगा, सामने टका लिया होगा। ठीक है, चल ठीक है, ठीक है। ए माँ, चिंता ना करे, चल, ए बेटी। ठीक है। तन्ने सब सिखला दे। हाँ। ये किसी कामल बेटी है, माँ बाप की भी नहीं मानी, मेरा हाथ ऊंचा कर दिया। ए बेटी, मेरे तो बीमार होते हुए आज संग होगी। ले, जो मेरे बस का सो मैं कर लूं, तन्ने दुखी नहीं होने ना दूंगी। माँ, इब कुछ नहीं, इब तन्ने गोली ली थी और दिमाग खराब हो रहा है, तू थोड़ी आराम कर, ठीक सै। राम राम, हाथ जोड़ के सारे बाहण भाइयां ने। हमने जो मन नाटक बनाया, देख लिया होगा भाई, इसी प्यारी किसे ना होनी चाहिए। अपना बेटा बेटी जो बीमार की भी दया ना करे, अपने बालक किसने भूंडे लागे, सब ने प्यारे लागे हैं। अब पर शिक्षा इसी देनी चाहिए जो बालक पार उतरे। अर ले जानते अपनी बेटी बैठाए रहते, उड़ै कौन सा इज्जत बंधा है। 2 महीने पाछे फेर आवे, फेर घर तो वो है, वो आदमी भी वे हैं। अर तो इसी गलती नहीं करनी चाहिए, अपनी बेटी ने छोटी शिक्षा देनी चाहिए, जिससे अपनी भी इज्जत बने, बच्चे की भी इज्जत बने, अर भी घर भी आगे बढ़े। अर एक बार जो रिश्ते में तकरार आ जाए भाई, फिर वे तकरार मिटती कोना। मिटती नहीं। बहुत टाइम लाग गया उनने मिटण ती। अर तो इसी गलती कोई भी मत करियो। अरे भाई, काम करे बिना किसी ने बाजी नहीं, काम का प्यारा हुआ, चाम का प्यारा कोई नहीं होता। अपनी इज्जत बांधनी है तो बच्चे ने अपने जिस तरह बहादुरी मीनाक्षी ने ली है, न्यू बच्चे ने होशियार रहना चाहिए, तो वो अपने घर ने डाट सके है। बहुत हो जाए इसे माँ बाप गलती कर दे, बच्चा अपने दिमाग से अपने घर ने रोके रहे है। अर तो इसा करना चाहिए। हमारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करके बताइए किसा लगे, और शेयर जरूर कर दियो भाई। बढ़िया जोटा मारया करो शेयर का। राम राम।